हम आज एगो बात कहे वाला बानी। बात बा बोलो, का बात कहे के चाहत? सुन आप लोग, ऊपर मत भगाई हमरा के, ठीक बा? अरे कैसे ऊपर भगा दे भाई? ऊपर के हमार बात आ रहा है कि ना रखियो। ना रखी, कुछ बतैले है ना? बताओ काहे ना रखी? बियाह काहे कैले जब ना रखी? हमरा से जे भी बियाह करी हम करे खातिर तैयार बानी। कैले बा उ रखते नहीं खे, दोसर केहू काहे करी करे से बियाह? आगे उनके से जाके सेटलमेंट। हमार 3 गो लइको बा, हम बियाह मेहरारू हई, हमरा से बियाह कर लो। हम तारो लोग के रोटी बना के खियाम, दाल भात चोखा किया के बोका बनेगी। और संगे संगे तू जोन कहब तोन करब, लेकिन ना सूते। हमरा सूते में डर, तार गोड़ दबाम, तार गाल कोनो नहीं के रखे के चाहत, का दबाव कहलू है ऐसे नु। लेकिन सूते का मन कहियो डर लागेला। आ 3 गो लइको लेके आए, लेकिन हम ना सूते। भाई रे, हमरा सूते में डर लागेला रे भाई। लइका कैसे उनु व्हाट्सएप से व्हाट्सएप से का हो गइल? बाप गे एथी करतल हो ना सुते, तारा के सुतावत के बा ये कइले बा उ रखते नहीं के दोसर केहू राखी। लोड भइला, लोड मतलब व्हाट्सएप से लोड। सबसे लोन भइल ह त काहेला लोन इतना बोलत रहल हो? पकड़ लोन भइल ह त कि हम ना सूते। भाग पत्नी व्हाट्सएप से लोन ले ली, एथी कइले भाई नौटंकी हो गया।